ताई धासन धासन के एकदम मुजर हो जाई है। अब चाय ना चलावल जाला ना एबार चाय पिए के बेरा इलो चाय पिएला ना एबार चाय पिए तरे घर एबार लाड़ पी हो तारा के हम डाटा तानी सुभाष भैया ऐसा फालतू ब्यास अब ऐसा नचनिया चुपचाप हमरा के फालतू अगर बोलत लो तो तू आके हमरा के हेजा मारत रो हेजा मत मारो ना काहे हेजा मार देबू आ उ लोग फालतू बोलल छोड़बे ना करी कब ए लोग के कब पहले के पर जे कोनो ठीक ना कब चाह के बदला ये पिया के परी कोनो तनी अब तनीरवा से बैठ के चलाई बैठ जाई देखिए अजीत हलचल जी ई क्षेत्र फुहर के ना हो ए जन नीमल लयदारी गाई तब रवा के लोग चीन ही हां नाम गंगा दास तुमड़ी में जले ना ए पर ध्यान दी अब बताई हम लचनिया के तनी हम ध के नाच लेनी हो ना जी तो कहत रहे जे बुझात जे अभिषेक तिवारी के चाचा के लइका ना भाई अच्छा इनकर तरीम भी इतना सुंदर नाचतरी बुझातरी इनका मौसी के बेटी है इतना बड़ाई कहत रहे अब बताई ऊ कहती है जे छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा आ ऊ हमरा के अपन गोल क के देखावती हां कि मैंने इतने में बा ई गलती बात ना हो चैत के महीना में चैत के बात होखे के चाहिए कि सीजन में का होला कैसे होला आ रउआ फुहरई पे उतर गइल बनी ए त सुना हमरे नाम ह बाहल के बहाई आ तबे बाबा भुइया नाम कहाई हमारा के कितना फालतू बोलस या एकरा भगिनी के चुदो बाबा हमरो बात से सहमत रहो के त कहत रे आज हई तीनों के तीनों नाजायज लइका हुआ सन हमरा लहरी जी के कहत रे जे सुन तू अपने बाप के नाजायज लइका हो अच्छा हमरा के कॉलेज है हां भाई हई कॉलेज है हमरा से हां भाई एक और माई एकरा के कलकत्ता से लिया ई सरवा हमरा के कहता आए हाय अजीत हलचल जी है न 7 दिन पहले इनका घरे हम चल गए 7 दिन पहले घरवा गईनी त इनकर मेहरारू हमरा के बड़ी मानेली देवर समझ के खूब मानेली जब इनका घरे गईनी तो मेहरारू खाना उना बनवली आ हमरो के दिहली इनको के दिहली खानावा में अचानक का हो गई ई केहू ना जानो रवा सब सिलाई मशीन में एगो बोबिल होला एगो बोबिल होला नीचवा लागेला नीचवा जोन लागेला ओकरा में डोरा हतना लपट रहेला देखो मनीष भाई गबड़ा वो ठीक बनू बोल के देखो ठीक बा बोन क के देखले बिया ठीक बा और एक मिनट अब जान जाए कि सुभाष भैया इनका खानवा में रह रे इनका खानवा में सिलाई मशीन वाला बोबिलवा जोन डोरावा लपट रहेला का जने खानवा में कैसे पड़ी अभी एकरा के कसहू लील गइले जब फ्रेश होके गइले लैट्रिन में तो फ्रेश होके पानी उनी लगा के देखत रहे कि अरे हमरा पीछा बा गड़िया में से होते चक्का डोरा लटकल बा अब जान जाए कि वो डोरावा के जब खींचले न हां तना लमहर हो गई आ वही में वो बिलावा गुजितिया त गोलिया आ डोरावा के सरकावत रहे त फिर पूर के ए आ फिर हेत चक्का लौके लागल अब तई टेंशन आ गई बतरी अरे ई हमरा का हो गई ला अभी टेंशन में आ गई 3 दिन ही खाना वाला खात नखन मेहरारू के लगे जात नखन 3 दिन के बाद मौगी बुला के कहत है कि सुनी हलचल जी न 3 दिन सर वो लगे आवतनी खाना वाला खाता नहीं मुंह सुखल बनी का बात बा ये अपने मौगी से कहले कि सुन एगो हमरा साथे घाट ना होता का हो गइल बा तो देख हई है
हमरा ये थिया में से डोड़ा कोई घड़िया में से मौगी कहलस के तनी देखाए अब जान जाए कि मौगी के आगवा अपन माने कपड़वा हटा के निहुर गइले अब मौगी टोड़वा धो के लागल लमड़ावे मौगी सुबह सुबह कहलस कि हम जान गइनी आज ले हम ई फाटले देखले रहनी एकरा के उ भरल ना देखले रहनी बुझाइल उनकर गन तार नइखे बुझात हम जान तनी तार मन दुखे बस और का चाहिए तो सब का तो लोग कहबे रहो बैठा पंछी अल्लाह बैठा एगो तारा के विरह रस के गीत सुनाती हो करो पकोला आन कुछु हां तो ई इनका आदत हो गइल बा कमेटी में चाहे श्रोता के कुछ बोल देता लो लइका निमन बा उ लइका निमन बा तो अगर दोसर लइका रही त इनका के पटक के पेलिए दी उ निमन कहाई उ निमन तू ठीक बा बहुत बढ़िया तू कुछ न तुलायदार बा हां आ तू नाच तारा बहुत बढ़िया नाच तारा मेहरा फोन लगौले बिया हां हां देवरा से अपन नंबर मांग ले ए देवर बबुआ का हो श्रीमती कुमारी देवी भौजी जी भैया के नंबर बात तनी दीना नंबर हां का है तारे पहले नहीं के का ए जी बावे नंबर हाँ। लेकिन उ पुरान हो गइल बावे अच्छा पुरान हो गइल बा जी एगो नया नंबर बा ल लिख बोली 95500 झूरी में 95500 झूरी में आ 5 गो नंबर बा रोको भाई रोको कहे के पड़ी कर कर बताई बेंजू वाला हां ना गलती बता देना बा ना बता लिखो बोली 99900 आड़ी बाड़ी में लिखो 99900 आड़ी बड़ी में अच्छा 5 गो नंबर बा 5 गो नंबर बा माटा के गाड़ी में अच्छा छोटू के गाड़ी में चल उ तो घर ए बाबा उ तो घर जब तबीज बारत होई ओकरा हम ओजक ना कोनी छोटू आइल बड़े गाड़ी स्कॉर्पियो में अच्छा आ स्कॉर्पियो गाड़ी में कौन गलती ना लगाओ तनी बल्लमुआ से प्यार से बतियाई है टुस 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 उठाइए ना उठाइए ना छोटू के गाड़ी में ढुकाइए ना हेलो हेलो के बोलतनी राजा जी अरे ताहार रोजे जी बोलो तनी बोलो ए राजा जी गोड़ छू के गोड़ लागतनी अरे खुश रहो जाई हो बोलो का ए राजा जी का हो हम रवा के होली में बोलैनी हवे हां तबो रवा ना आईनी हवे हां बड़ा हमरा सपना रह लगे जो बाप लगे जो देखी होई देखी बाप रे मोय लइका सुति गइल बड़ा सूत गइल बा एगो जाक के होते डांट चिया बता बड़का लइको केने बारे ऊ अपन पता ना उ केने गइल बा अपन माई चोदो त का के गोइल बा खाए चल हम तोर विरह में बात कह सुभाष भैया के करा से बतियावे अब तो ई कहत रहे जे सुनी नु हम बड़ ब्यास हई आ सभे छोटे से बड़ होला गलती कही तो बताई हम आज छोट बानी आ तारा के भरपूर भाषा तनी त हमरा के छोट मत बुझी ना जी औरत कैसे कहतिया हकी कोई लड़के हमके सतावता कोई रही रही के याद पलम तोहरी याद रही रही के याद पलम तोहरी याद सुनो चैत लायक आइटम तो हलो ठीक बड़ुए बड़ी चैत में तो हलो अलग क्वालिटी के न चाहिए काहे इहो चैत गौले हां लेकिन हमरा चैत में अंतर हो जाए त नाम बता दे
राणा जी की तरफ से पुरस्कार हमने के नारायण जी बनौले रहे। औरत ये कहतिया कोई लड़के तू कहू हमके सतावता, कोई लड़के तू कहू हमके सतावता, रही रही के याद बलम तोहरी आवता, रही रही के याद है बलम तोहरी आवता, पुरवा बायार बहे तनी ना जवानी सहे, पुरवा बायार बहे तनी ना जवानी सहे, पुरवा बायार बहे तनी ना जवानी सहे, आँख से नींदियो भागे चांदनी के रात हई चैत में ए राजा हम ठीक ना लगे हो, हाय हाय चांदनी के रात हई चैत में ए राजा हम ठीक ना लगे औरतिया कहतिया से जो सुना सुना बा दुख बहुत दूना बा, एकदम चारू बगल हाँ से जो सुना सुना बा दुख बहुत दूना बा, हमरा तो बुझाता ऐसे अब प्यार ऊना बा, हमरा तो बुझाता ऐसे अब प्यार ऊना बा, ये रजऊ याद पारौती पहिला पहिला रात में मीठा मीठा बात में, पहिला पहिला रात में मीठा मीठा बात में, पहिला पहिला रात में मीठा मीठा बात में वादा कैला तू आगे चांदनी के रात हई चैत में ए राजा हमरा तनी खड़ा हो जा, हाँ हाँ खड़ा हो जा, खड़ा होके तारा सब दे इतना टाइम लगेला बहुत बहुत हाँ हाँ
प्रिय भाई आ कलाकार के सब कलाकार के दिल में रहे वाला हमने के भैया पुरस्कार देले बनी अजीत भैया आ को लका हाय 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 औरत ये का कहतिया भोरे भोरे लागे जा जब बहे पुरवा माया भोरे भोरे लागे जा जब बहे पुरवा माया भोरे भोरे लागे जा जब बहे पुरवा माया काहे तोड़ पीले मरीले हम छछने लातिया हवा तोड़ पीले मरीले हम छछने लातिया हवा अच्छा कइले है अच्छा लागल अच्छा कइले है अच्छा लागल कहत बा याद करो बैठल उदास बानी भूखिया प्यास बानी बैठल उदास बानी भूखिया प्यास बैठल उदास बानी भूखिया प्यास बानी रात रात भर जागे चांदनी के रात होई चैत में ए राजा हमके ठीक ना अति प्रिय भाई रामचंद्र जी पुरस्कार दिल बन नारायण जी बनौले रहे औरत ये कहतिया कोई लड़के कुकू हमके सतावता कोई लड़के कुकू हमके सतावता चारू बगल न तो सुन लो कैमरा में खाली कहलो उहे आई कोई लड़के कुकू हमके सतावता कोई लड़के कुकू हमके सतावता रही रही के याद बलम तोहर आवता रही रही के याद है बलम तोहर आवता पुरवा बयान बहे कंडी न जवानी सोहे पुरवा बयान बहे कंडी न जवानी सोहे पुरवा बयान बहे कंडी न जवानी सोहे आँख सनी दियो भागे चांदनी के रात है चैत में ए राजा हम कभी